नाज़रीन, सिंधड़ी खां असां रिपोर्ट शेयर कई है मोहम्मद यूसुफ दर्स। रिपोर्ट मूजिब डॉक्टर हाकिम अली जलबाणी, प्रेस सेक्रेटरी मेडिकल एसोसिएशन सिंध ज़ोन, जीवन हालाणी में मीडिया सां ॻाल्हियूं। जी नाज़रीन, वधीक ॾिसूं था हिन रिपोर्ट में। जलबानी प्रेस सेक्रेटरी ऑफ पाकिस्तान वेटनरी मेडिकल एसोसिएशन सिंध ज़ोन। जीअं त असांजो हाणे 4 टायर वेटनरी डॉक्टरनि जो 4 टायर जे बारे में मूवमेंट असां शुरू करे छॾी आहे। इन 4 टायर जी मूवमेंट में असांजा ॿिया जेके बि पैनल आहिनि, जीअं PVF आहे पाकिस्तान वेटनरी फोरम, उन खां पोइ STVF, बिल्कुलु असां सां मुकमल उनजो सहकार आहे ऐं असां सभु गॾिजी ऐं असांजो जेको PVM जो जेको इलेक्टेड बॉडी आहे, CEC जो चेयरमैन आहे, CEC जा मेंबर जेके आहिनि, सभु गॾिजी असां 4 टायर ते कमु कयूं पिया। कमेटियूं वग़ैरह ठही चुकियूं आहिनि ऐं इंशाअल्लाह ताला असांजी वधि में वधि कोशिशि हूंदी त वेटनरी डॉक्टरनि खे फ़ाइदो थिए। ऐं जेकॾहिं 4 टायर असांजो थी वेंदो त उन में प्रमोशन थींदा। प्रमोशन में उन खां पोइ सीटूं वरी पोइ उहे ख़ाली थींदियूं, उन ते वरी ॿी पब्लिक सर्विस कमीशन थींदी। जेके वेटनरी डॉक्टर आहिनि पब्लिक सर्विस कमीशन में वेहंदा। असां हमेशह असांजी वॾी ख़ुशनसीबी आहे त असां मिनिस्टर साहिबु साईं अब्दुल बारी ख़ान किताबी साहिबु, सेक्रेटरी एजाज़ हुसैन महेसर साहिबु, DG नज़ीर हुसैन कलोड़ो साहिबु, डायरेक्टर डॉक्टर हिज़बुल्लाह साहिबु जहिड़ा असांखे मिलिया आहिनि ऑफिसर। अहिड़ो असांखे मिनिस्टर मिलियो आहे, छो त असांजे मिनिस्टर साहिबु, सेक्रेटरी साहिबु, DG साहिबु, डायरेक्टर साहिब जूं वधि में वधि कोशिशूं आहिनि त असां वेटनरी डॉक्टर खे फ़ाइदो ॾियूं ऐं फ़ाइदो ॾियनि पिया। तव्हां ॾिसो त लाइफ स्टाइल डिपार्टमेंट केॾो हाईलाइट थी वियो आहे, एॾो हाईलाइट जो सोशल मीडिया। तव्हां जॾहिं ईंदो त हमेशह तव्हां सोशल मीडिया ते तव्हां साहिब हज़रात वेठा आहियो, सोशल मीडिया ते तव्हांखे लाइफ स्टाइल डिपार्टमेंट नज़र ईंदो। इहे उन्हनि जूं कोशिशूं आहिनि, मिनिस्टर साहिब जूं, सेक्रेटरी साहिब जूं, DG साहिब जूं, डायरेक्टर साहिब जूं। ऐं मां एज़ ए प्रेस तर्जमान ऑफ PVM सभिनी डॉक्टरनि खे चवां थो, तव्हां इंशाअल्लाह ताला 4 टायर जो सिस्टम कमु शुरू थी चुको आहे। इंशाअल्लाह ताला 4 टायर इहो जल्दी मुकमल थी वेंदो। ऐं ऑफिसरनि जो बि, असांजे मिनिस्टर साहिब जूं, असांजे सेक्रेटरी साहिब जूं, DG साहिब जूं, डायरेक्टर साहिब जो असां सां मुकमल सहकार आहे 4 टायर जे बारे में। हू बि हिननि असांजी वॾी हेल्प कई आहे। असांजे जेके बि असांजा ऑफिसर आहिनि, मिनिस्टर साहिबु, ख़ासि कर प्रमोशन में या किथे किथे बि वेटनरी डॉक्टर खे का डिफिकल्टी थिए थी त असांजो मिनिस्टर, असां सेक्रेटरी, DG, डायरेक्टर असांजी वॾी हेल्प कनि था। ऐं ॿियो थोरो मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हे जेके पोल्ट्री जा जेके ऑफर ऑर्डर में जेके असांजा डॉक्टर आहिनि, उन्हनि खे फ़िलहालु उन्हनि खे डिले कराए थो वञे। इहे थोरो कानूनी पेचीदगियूं आहिनि। इंशाअल्लाह ताला कानूनी पेचीदगियूं ख़तमु थियण सां ई हिननि खे ऑफर ऑर्डर मिलंदा ऐं उहे बि थोरो जज़्बात खां कमु न वठनि। ऐं हमेशह ऑफिसर जेको आहे सुठी सोच रखंदो आहे। हमेशह ऑफिसर जेको आहे सुठी सोच पंहिंजे डिपार्टमेंट लाइ रखंदो आहे। असांजूं इहे ख़ुशनसीबियूं आहिनि जो असांजे मिनिस्टर साहिबु अहिड़ा असांखे ऑफिसर मिलिया आहिनि। ऐं ॿियो मां कुझु दोस्तनि खे थोरो इहो ॿुधाइण थो चाहियां त असांजी जेका इलेक्टेड बॉडी आहे ऐं उन ऑफिसरनि जे विच में थोरो असांखे थोरो माना इहो ग़लति प्रोपेगेंडा पिया था कनि, या ग़लति प्रोपेगेंडा करणु छॾे ॾियनि। ऐं असां त हमेशह असांजी इलेक्टेड बॉडी जेके आहे, असां CEC जो चेयरमैन, असांजी CEC जा मेंबर जेके आहिनि, हमेशह वेट्स लाइ सुठी सोच रखी आहे। ऐं ॿिया जेके पैनल आहिनि उहे बि असां सां बिल्कुलु सहकार में आहे। उन्हनि पैनल सां गॾु असांजी इलेक्टेड बॉडी, उन सां गॾु असां कम खे शुरू करे छॾियो आहे। इंशाअल्लाह ताला 4 टायर सिस्टम जल्दी थी वेंदो। ऐं इहे सभु वेट्स जेके आहिनि, असांजे मिनिस्टर साहिब खे, असांजे सेक्रेटरी साहिब खे, असांजे DG साहिब खे, असांजे डायरेक्टर साहिब खे दुआऊं कंदा ऐं प्रमोशन थींदा। इंशाअल्लाह ताला जेकी सीटूं ख़ाली थींदियूं, उन में बि जेके बेरोज़गार वेट आहिनि, वरी उनजी पब्लिक सर्विस कमीशन थींदी। इंशाअल्लाह ताला इहे सभु शयूं जल्दी मुकमल थी वेंदियूं। थैंक्स।